का होगा? नहीं, ऐसी लुगाई के चाने थी, हमें राम दी लो। ऐसी लुगाई चाने थी। तुम बड़ी मनोनी हो, अच्छी हो, हमें तो अच्छी लगती। का काम है, सुनियो। ए, का तुम जो कल गए थे बाजार से, का काई मंगवाई थी, का काई ले आए हो तुम? नहीं सुना रही का? हाँ, वो कहा सुनने, हमारी बातें को सुनाती हैं बिल्कुल। और के रही? और देख, तोरे पूरे बर्तन धरे, भिनभिनावे लगे तो ही घिनो की क्या? का ये पूरे बर्तन तो धरे भिड़ाने, देख पूरे धरे भिड़ाने, पूरे माछी भिनकवे लगी, देखो, कल परसों से धरो सी जो तो कहीं है। सो, धई रहन दो, का जरूरी है का? देख तो कितने जुआं फरे तुए। धई रहन दो, काहे कौन पाले हैं वे हम। अरे पाले तो भाई चीज है, देख, देख जे घुसा जाए, नोट, देख जे भाई, देख जे जुआं। इतनी हमें गुंजाइश है कि हम पाले हैं, तुम इतनी गुंजाइश है, तुम डाल लो दो तीन ठाने। ओ, जुआं को पालत होती घिनाऊ। पालत हैं, हम तो पालत हैं, तुम्हें पता नहीं है का? और पता, हम रोज का सफरा तो नहीं, 8 दिन में सफरा जी में के का कहा उते नंदा हमारा शरीर घोया जे, वो नेमा साबुन बिलात को लगे, यही से हम 8-8 दिन में सफरा। अच्छा, अच्छा, सही, सही, सही कहा, सही कहा। सफेद नहीं हो, हम खुद ही सफेद। हाँ, वो 2-2, 3-3 दिन। और देखो, बर्तन रोज रोज के मांजे तो वे घोए जे, यही से, जी ने पानी मंगा, उते से उठाई गड़ई और पानी दे दा और फिर उते ही धर दई। अच्छा, अच्छा, हाँ, सही कहा, सही कहा, कितनी घिनौना धई है। सही कहा, ऐसी कहेंगे, कौन दो हमने? हाँ। भाई जान लगे तो बर्तन, कौन रोजी ना ले पाऊंगे, हैं? कितनी घिनाऊ है ते। ओ जो भगरा, भगरा। हाँ, देख, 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 देख तो। अम्मा, कहाँ रही जे? पेड़ ले पाले हैं, रोटी पानी दे जाएगा टाइम से। मेरा कौन सी लोग? अरे, ये तो इन्ना का नहीं आऊगी। जे ना जुआं मुआं। मोह नहीं पाल लेते, पाले ना। अरे! लो। क्या सीढ़ी जा? अब ना काढ़ी हो ना, पलन दो कैसे बहुत अच्छी रहत है। कल लगत मुड़ में जुआं रहे ना, तो अच्छी, उनमें मतलब अपन उनकी बीमारी आदि ले लेते थे। अच्छा, अच्छा, ऐसो हुआ है। हाँ। बीमारी ले लेते आदि। ते तो मैं तो नहीं जावे, मैं ही जाती। ए, मैं, मतलब, मैं की नहीं जाना तो। हाँ, रोटी पकड़ो। फूकना ले लेबी, अपन मार धा दो, पिन ले लेबी। फूकना? मतलब, जब आउत नहीं है, चिमटी ले लेबी, आए। अच्छा, अच्छा। तो फिर ले लेबी, अपन हाँ। कैसे फेंकने नहीं आउत, बटोर लो। हाँ, ये जुआं। वही में लपेट दो, ऐसे, ऐसे लो। हाँ, वही में मिला दो क्या वैसे? हाँ, हाँ, वही में मिला। भाग, घिनाऊ। घिनाऊ लुगाई मिली। देख तो जुआं पाले कैसी लुगाई मिली मोए। इसे अच्छा तो लाड़ू का ही साज भाई तुम्हें। जा कहीं के बाएं आवे तो तना पाउडर माउडर लगा लेंगे, उसी नाक छुपा फेंकत पुए में। तना पाउडर माउडर लगा ला, नोनी सी लगन लगा। ठीक है, हाँ, हम बोए ने कहा भी सो पाउडर लिपस्टिक लगा के ने कहा भी, तुम कहाँ टेंशन ले रहे? कितनी घिनौनी है यार। राम पूजा। राम पूजा। बैठ लो, बैठ लो। हाँ, बैठ गए। बस लगो है काम धंधो को है करने हैं। हो। चलो भाई। वो है खेती मेती हो गई सब? सब हो गई, खेती मेती हो गई। काम धंधा लगो है कछु के नहीं? हाँ, लगो है। तो सही है। तो पानी मंगवा ला तना। हाँ, वो का, पानी तो जा कहीं। तेरे गड़ई में पानी लिया, अरे पानी लिया ना पाए हो। रिश्तेदार आ गए। सुना नहीं बात का? नहीं है भाई। हाँ, हाँ, 2 मिनट पाउडर भर लगा लेन दो हमें, रुक जाओ। चलो पाउडर लगा ला, पाउडर लगा ला। गड़ई पानी, पानी। पानी, पानी। गड़ई इतना। पानी ले लेन दो रिश्तेदार मन, हाँ। मन तक किए के। लो, ले लो, पानी पी लो। आज तो हमने इतना अच्छा बढ़िया रिश्तेदार यार। आओ, आओ, पी गो रिश्तेदार पानी, पी गो। पी लो, पी लो। ये सब पानी है, आओ। तो जो पानी देखते लोटा पूरा बनाना दो, पानी कहाँ से बन लिया? मत, ये सो नहीं हाँ तो। और लगाए अच्छे ब्यूटी पार्लर भाई का फेल कायदा, देख लो कितना अच्छा मेकअप करूँ हमने, देखो। ओ बाप रे बाप। भूतन का ही लगे। एक तो पाउडर नहीं लगाने तो ही। अरे हमने देखो तो इतना अच्छा मेकअप अच्छी तो बनी है। हाँ, पहले तो होगी ब्यूटी बहन हमारी। हाँ, पहले तो होगी, नहीं सही किया चाचा तुम जावत तो। कम से कम रिश्तेदार के सामने तो साजा पाउडर लगाई होती। देख तो मंदाई कैसी बनी परी। भाग इधर से। वो लगा के आ, रुको। हाँ, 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 अब नहीं लगाऊं नंदा, वो तो बहुत है। बहुत सही लगी। कौन सा था? हाँ, नंबर लगे थे। हाँ, सही है। कितने अच्छे लग रहे हैं। अच्छी लग रही है। ठीक है। जो गिर है, जो बड़ा पैकेट तो बड़ा का पाउडर को कल दूसरो लेता है, जो सब लगा लेबी हम। आहो। ए यार, तना कैसी के तुम? सो का है, इतना की जरूरत, उतना टका सो का हो गई? हाँ, कछु। पानी को तो बचतो। हाँ। एक भैया सोलो पा दो। हाँ, सही है। जाओ भीतर, जाओ। जो कह रहा है? हाँ। मैं बर्तन धई से भी धो के धर देंगे धई राम ने। अच्छा, अच्छा। हाँ, दे, दे, धो दो, धो दो। धो के धर दे मोए। हाँ, धो, घर ना जे। ओ, है, घर जे, घर जे। हमारी मतलब नहीं इतनी प्यास है तो ये प्लेट टाटी रही थी, और वही हम घोल के धर दे, तो फिर का हाँ, हाँ, नहीं घोलने। ऐसी धैर्य दो, कहाँ है? खंगा के वो भादा पानी। खंगा के का, वही में डाला सो, का कौन अन्न नहीं तो, का कौन हवा का? आ तो अन्न नहीं है। हाँ, ठीक। जा भीतर तो। हाँ, चिल्लाओ, कहाँ रहे? हाँ, हाँ। तनक दिमाग नहीं है उमें। वो तो सही है। बस तुमने गलती कहा दई ना। देखबे कहते जब नौनी सी देखने थी तनक। कितनी अच्छी तो बहू लगत है। ओ, अच्छी गाय जा। हाँ? पागल तो बनी है ते। जगह घिनाऊ नहीं। हाँ। पाउडर ये बात न माता नहीं मान जाते कहो। आ जाए दिमाग, आ जाए फिर। ओ, आ जाए। दिमाग। ओ, ठीक है, तो फिर रुके रहो ना, तो फिर जाओ। हाँ, हाँ, अब जाओ ही घूम। हाँ, हाँ, हाँ। राम राम, राम राम, जा। राम राम। सही जा, जा का भाग गया ना, तो कोई का देखने तू अगर। कहाँ गए? सुनियो। ए, मेरे के घर में ठक जाओ तुम, मेरे के घर में। अब कौन जाए? पानी भावे? हाँ। अब तैने चाहते हैं, उसी, वो भूसी तो बनी रही है। वो ते घिना पानी। हाय राम, ये कितनी अच्छी लगा। एक दिन मना भी करते, एक दिन ढाक। हाँ, मैं तो भाई नहीं देना। हाँ, एक दिन ढाक के वो कितनी अच्छी लगा है, हम कितनी अच्छी। वाह, होता यार, कितनी, भगवान, एक पकाई, पकाई होता ना। एक देसी साबुन। कितनी अच्छी लगा है। भले हैं। हाँ। हाँ, ठीक है। कितनी घिनौनी है। अरे ले, कहाँ कर गई जो धो पानी के धोने के बाद आने? कहाँ गई? ए यार, पैसा ला दिया जे। धोने जे बर्तन। अरे यार, ये बोए कर यार। देखता, कितनी घिनौनी है तेरे नाम दी। ए तो तना बैठ के खा लेती। ओ नो। तुम्हारे बड़ा से। खा ले, देख तो कितनी घिनौनी है। वो तो खा नहीं खाने। बस। कैसी थी? कैसे खाता रहा बिल्लियां ने मैंने धो पिया ने कछु। ऐसा। ओए भगवान। अब खा लो। खा लो, खा लो। अन्न खाओ जो, अन्न। आओ, खा लो अन्न। खा लो, खा लो। जा, हम कह रहे हैं, बैठ जाओ। बैठ जाओ। जा, हम कह रहे कि ऐसी तुम अपने मायके में खान लगाती। ऐसी मायके में खान लगाती तुम। हम खात में बोलत नहीं ना। हाँ, अच्छा, अच्छा, खात में नहीं बोला। बड़ी नौनी याद आती है, सोचा तुम्हारी। ऐसी तो हमारी याद आती है, हम खात में नहीं बोला। बातें खात में नहीं बोला हम तो। का होगा? नहीं, ऐसी लुगाई ये चाहने थी, हमें राम दी लोग। ऐसी लुगाई चाहने थी। तुम बड़ी नौनी हो, अच्छी हो, हमें तो अच्छी लगती। खा लो। सही है, सही है। धोड़ा बिलिया। बिलिया धोड़ा मुँह धा दो। और जो मुँह धोड़ा। पोंछ ले, पोंछ ले। बड़ा जा। बड़ा जा। आ, उसे ना पोंछ। ए, उसे ना पोंछ, रंदे। सियाँ धो ले। आ, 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 रंदे। अरे, रंदे जी। काय? ए, बहुत खराब हो गई। आ! पानी से धो ले। हट। होगा, देखो तो। पी ले, हाँ, हो जाए पानी। मैं जा कह रहा हूँ। हाँ। कि आज हमने हमारे दोस्त कछु। हाँ। गए। सुबह बात हम थोड़ा आते हैं भाई। हाँ, दोस्त आने से मान लो वाला। बट, ते तो भाई धो। हाँ, हम पे नहीं धोबे ना। और कैसे ही धोबे ना तू पे? उठ जा जल्दी, मुँह दे ना तै। उठ जल्दी, उठ जा। उठ, उठ, उठ जल्दी। बर्तन धो, बर्तन धो दे तो, धो बर्तन। आ, बताते। बर्तन धो। मार कर, लियो। बर्तन धो जे बर्तन। अब हम अपने मायके चले जा रहे हैं। हाँ, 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 बर्तन धो ले मतलब। जो ना कम। हाँ, धो लो बर्तन, धो लो। पूरे धो जावे, बता दी हमने तो। अच्छे से धो। हमारे बर्तन में पूरे घुरे जा रहे, पूरे बर्तन घुरे जा रहे, मांजे से। ओ अम्मा, ताई याद यार, ने कहा गई थी तो पूरे घुरे जा रहे। लो, धो कर दे। लेकिन हमें सपने नहीं, यहाँ चाय का भी कर बर्तन भरी मान ना है। लोग आई कितनी घिना हुआ है, देख तो। हाँ। कितनी बुराई लग रही, देख तो। अच्छी नहीं लग रही क्या? जी, कहाँ से चली जा रहा? मैं जाके के बर्तन धोबे गए। हाँ, काय? ओए, खाना तो खबगा तो वहीं आंगे। ओए, सपन लो। हाँ, कल परसों सपन तो। अरे यार, सपन ने तो। कर बोए, बोए कर। अब भाई सपन। कर बोए जल्दी, जल्दी बोए कर। हमें सपन नहीं है, ठंड लग रही है। अरे, कर, जल्दी यार। हमें नहीं, हम तो अच्छे लग रहे हैं। अरे, तेरी लग गई अच्छी। हमें नहीं सपन। अरे, ऐसे कैसे ही सपन? कौन ऐसे मान नहीं सका? इतनी घिनौ उठाई, 6 महीना से ही सबको। ओ, ते रोजीना सफाई है ना, घर में से काढ़ दे, हम बता दिए हमने तो। हम पहले चले जाए भी, हमें नहीं रहने तुम्हारे घर में। कैसे, कैसे ही रहने? ए, सफा, सफा होते, होते बैठ। जी, ऐसे ना मानो। आओ, आओ, लो। सफा जल्दी, सफा दे तो, सफा है। अगला सब रोज सफा दे तो, सफा तो, सफा जल्दी, सफा। तुम्हारे उठने के बाद दोस्त खाया ना। सफा जल्दी, जल्दी। ऐसा ही। मुँह बड़ा के धल्ला पूरो। खातन मातन ना तो बनाता नहीं है। हम शैम्पू ना लगा अभी। लगाऊं नहीं। जल्दी धो और सफा जम्मो धो ले। देख, देख, जितना छपी, देख कहता हूँ, देख जितना छपी। अब पता है कि बेजा सो सोचा था कि नहीं घिनौ। धो जल्दी। नहीं करी। अरे सफा ले देवी। तो भाग जाओ, हम कर ले। हाँ तो सफा है क्या? और घर आ जाइए, ये बता दी मैंने अबे। देख कितने जुआं फै गे, गे के। कितने जुआं। तो हमारे पले ही हैं बे। का पले ही हैं, का? हमने टकलू कहा था बिल्कुल। हैं। का? टकला कहा था हमने, जल्दी सफा हो, चल लेते हैं। हाँ। नहीं, अबे नहीं। आओ, हम शैम्पू ना, लगा, लगा। हाँ, तो सुन लो, सफा तो। नहीं, हम लगा लेंगे तो ना, कोई को। मैं पूरा में आना नहीं है। घर आ जाते तो ठीक है। हाँ। चलो, एक महीना हाँ फुर्सत तो होगा, जाकर हमने सपरा दम। एक महीना 4-5 दिन निकले थे, ज्यादा दिन थोड़ी ना भए थे। अबे हमने जब सपरो तो सो, जेने को जना का आफत पैन लगत। अब सपर ला सो, अब महीना भए हाँ फुर्सत हो गए। उ मतई में से तो जो ने कही रहा, फसू कहीं ने कर रहा। ने कान तो दो कछु नहीं। भैया रो कैसी लगी वीडियो? घिनौ लुगाई भाग 2। तो भैया रो वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को शेयर कर लो और एक कमेंट में बताओ वीडियो कैसी लगी। चैनल को कर लो सब्सक्राइब, बहुत जल्दी न्यू वीडियो आवे वाली है, तो देखो और मजा लो। जय बुंदेलखंड।